TNN टीवी की बैनुल-अक़वामी खबरों के साथ मैं हूँ रुखसार शहजाद। मसीही बरादरी के रूहानी पेशवा पॉप फ्रांसिस ने कनाडा में चर्च के ज़ेर-ए-एहतमाम चलने वाले स्कूलों में बदसलूकी के वाक़यात बराह रास्त खुद सुने, जबकि दूसरी जानिब कनाडा के कदीम मुकामी अफराद ने पॉप फ्रांसिस से मुआफ़ी का मुतालबा किया है। मज़ीद जानते हैं इस रिपोर्ट में। मसीही बरादरी के रूहानी पेशवा पॉप फ्रांसिस ने कनाडा में चर्च के ज़ेर एहतमाम चलने वाले स्कूलों में बदसलूकी के वाक़यात बराह रास्त खुद सुने, जबकि दूसरी जानिब कनाडा के कदीम मुकामी अफराद ने पॉप फ्रांसिस से मुआफ़ी का मुतालबा किया है। कदीम मुकामी कबाइल मैट्स और एनोत रवां हफ्ते वेटिकन का दौरा करने वाले हैं, जहां वो पॉप से मुलाकात करके इस स्कैंडल पर बात करेंगे जिसने कैथोलिक चर्च को हिला कर रख दिया है। मेटिस नेशनल काउंसिल के सदर कैस्टी कैरॉन का कहना था कि लोगों की मौजूदगी में पॉप ने स्कैंडल से जुड़े 3 वाक़यात मुफस्सिल अंदाज से सुने। कनाडा में कैथोलिक चर्च ने गैर मशरूत अंदाज से कदीम मकामी कबायली ग्रुप से 1 सदी तक जारी रहने वाली बदसलूकी के वाक़यात पर मुआफ़ी मांगी है, जबकि पॉप फ्रांसिस ने भी इस स्कैंडल पर गहरे दुख का इजहार किया है। ताहम उन्होंने इन वाक़यात पर अब तक मुआफ़ी नहीं मांगी। जबरी इंज़िमाम की हुकूमती पॉलिसी के एक हिस्से के तौर पर कनाडा के मकामी बच्चों के ज़ेर एहतमाम चर्च के ज़ेर इंतज़ाम स्कूलों में गुज़िश्ता मई से अब तक 1300 से ज़ायद बेनिशान कब्रें दरियाफ्त हुई हैं। 85 साला पॉप जुमे को हतमी ग्रुप मीटिंग से कबल जुमेरात को असेंबली ऑफ फर्स्ट नेशन से एक वक्त वसूल करेंगे। कनाडा में कैथोलिक चर्च ने चर्च के ज़ेर इंतज़ाम रिहायशी स्कूलों में 1 सदी की बदसलूकी के लिए कनाडा के मकामी लोगों से गैर वाज़ेह तौर पर मुआफ़ी मांगी है। फ्रांसिस ने इस स्कैंडल पर अपने दर्द का इजहार भी किया है, लेकिन वो इस हद तक आगे नहीं बढ़े कि खुद मुआफ़ी मांगे। कैनेडियन बिशप के मुताबिक फ्रांसिस ने कनाडा का दौरा करने पर आमादगी का इशारा दिया है, हालांकि अभी कोई तारीख तय नहीं की गई है। वेटिकन का दौरा करने वाले 32 मंदुबीन का कहना है कि कनाडा में फ्रांसिस की जानिब से मुआफ़ी मांगना दुखों के मद्दावे के अमल में एक अहम कदम होगा। कैनेडियन शहरियों की एक बड़ी तादाद का कहना है कि वो पंप पर खर्चात को पूरा करने के लिए कम ड्राइविंग का इंतखाब कर रहे हैं। इस हवाले से मज़ीद जानते हैं। गैस की कीमतों में इजाफे के साथ ही लोगों ने ड्राइविंग कम कर दी है। मीडिया रिपोर्ट के मुताबिक एक तहकीक से पता चलता है कि तकरीबन निस्फ कैनेडियन पैसे बचाने के लिए कम ड्राइविंग कर रहे हैं। रेट्स CA के मुताले में 1500 शुल्का का जायजा किया गया, जिनमें से 54% ने कहा कि वो पंप पर अखराजात को पूरा करने के लिए कम ड्राइविंग का इंतखाब कर रहे हैं। 5 में से 1 ने यह भी कहा कि वो इलेक्ट्रिक गाड़ी चलाने पर गौर करेंगे। ताहम माहिरीन का कहना है कि ये स्विच बेहतरीन हल नहीं हो सकता। इलेक्ट्रिक गाड़ियां अच्छी हो सकती हैं, लेकिन वो इंतहाई महंगी हैं और मौसर नहीं है। रेट्स CA के मुताले से ये भी पता चला कि अल्बर्टा और सैस्केचुआन के रिहायशियों ने कम ड्राइविंग के लिए सबसे कम राय दी। रेट्स CA के मैनेजिंग एडिटर ने कहा कि मेरे ख्याल में अल्बर्टा और सैस्केचुआन में कार कल्चर बहुत बड़ा है। आप कार में जगह हासिल करने के बहुत आदी हैं और आपके पास बहुत सारे मुतबादिल नहीं हैं, लिहाजा ये हैरत की बात नहीं है। दरियासना एटलांटिक कैनेडियंस में से 70% का कहना है कि वो अक्सर पंपों की तरफ नहीं जा रहे हैं। मुस्तकबिल करीब में गैस की कीमतों में कमी का इम्कान नहीं है और 1 अप्रैल तक गैस के बिलों पर इजाफी कार्बन टैक्स आने से कैनेडियन लोगों की रोज़मर्रा की ज़िंदगी कीमती होती जा रही है। कनाडा ने 36 साल बाद पहली मर्तबा फीफा वर्ल्ड कप कतर 2022 के लिए क्वालिफाई कर लिया है। कैनेडियन फुटबॉल टीम अपने ग्रुप में टॉप 3 में जगह बना चुकी है। मज़ीद जानते हैं इस रिपोर्ट में। फीफा वर्ल्ड कप क्वालिफाइंग मुकाबलों में कनाडा की फुटबॉल टीम ने जमैका के खिलाफ 0-4 से मैच जीतकर तारीख रकम कर दी। बरतानवी मीडिया के मुताबिक कनाडा ने 36 साल बाद पहली मर्तबा फीफा वर्ल्ड कप कतर 2022 के लिए क्वालिफाई कर लिया है। टोरंटो में होने वाले इस मैच में कनाडा की जीत के बाद कैनेडियन फुटबॉल टीम अपने ग्रुप में टॉप 3 में जगह बना चुकी है। कनाडा ने अपना आखिरी वर्ल्ड कप 36 साल कबल 1986 में मैक्सिको में खेला था और नहायत ही मायूस कुन कारकर्दगी का मुजाहरा किया था और अपने ग्रुप में बिना कोई गोल किए आखिरी पोजीशन हासिल की थी। फीफा वर्ल्ड कप कतर 2022 के क्वालिफाइंग मुकाबले में कनाडा के कॉयल लॉरेन और ताजोन बिचौनिन ने हाफ टाइम से कबल ही टीम को 0-2 की बढ़तरी दिला दी थी। कनाडा की जानिब से जूनियर हाइलेट ने भी एक गोल स्कोर किया, जबकि जमैका के डिफेंडर ने फुटबॉल अपने ही गोल पोस्ट में फेंक कर कनाडा की बढ़तरी को 0-4 तक मजबूत और मुस्तहकम कर दिया।
کینیڈین فٹ بال کی تاریخ میں یہ دوسرا موقع ہے کہ جب قومی ٹیم نے فٹ بال کے میگا ایونٹ میں اپنی جگہ پکی کی ہے۔ کینیڈین فٹ بال ٹیم کی اس تاریخ ساز کامیابی میں ٹیم کے انگلش کوچ جان ہرڈمین کا بہت بڑا ہاتھ ہے، جن کی کوچنگ میں کینیڈا کی خواتین فٹ بال ٹیم نے 2012 اور 2016 کے اولمپکس میں برونز میڈلز حاصل کیے تھے۔ یوکرین کی معیشت کو جنگ سے 560 ارب ڈالر کا نقصان، 8000 کلومیٹر سڑکیں تباہ، وجود کو خطرہ ہوا تو جوہری ہتھیار استعمال کریں گے، روس کی وارننگ۔ روسی حکام کا کہنا ہے کہ یوکرین آپریشن کو جواز بنا کر جوہری ہتھیار استعمال کرنے کا ارادہ نہیں رکھتے۔ یوکرین کی معیشت کو جنگ سے 560 ارب ڈالر کا نقصان ہو گیا، 8000 کلومیٹر سڑکیں تباہ ہوئیں۔ وزیر معیشت نے نقصانات کا تخمینہ جاری کر دیا۔ روس کے ساتھ جنگ یوکرین کی معیشت پر بھاری پڑ گئی۔ یوکرینی وزارت اقتصادیات سے جاری اعداد و شمار کے مطابق یوکرین کو اب تک 560 ارب ڈالر کا نقصان ہو چکا ہے۔ روسی بمباری سے 8000 کلومیٹر سڑکیں تباہ ہو گئیں، 1 کروڑ اسکوائر میٹر رہائشی عمارتوں کو نقصان پہنچا۔ موریوپول شہر کی 40% عمارتیں مکمل تباہ ہو گئیں، 5000 سے زائد شہری ہلاک ہوئے۔ موریوپول کے میئر نے تمام شہریوں کے انخلاء کا مطالبہ کر دیا۔ کیف میں شہری ہلاکتوں کی تعداد 100 سے تجاوز کر گئی۔ شہر کے اطراف روسی فوج نے گھیرا مزید تنگ کر دیا۔ روس نے ایک بار پھر خبردار کیا ہے کہ ملک کو خطرہ ہوا تو جوہری ہتھیار استعمال کریں گے۔ روسی حکومت کے ترجمان دمیتری پیسکوف نے بیان میں کہا کہ اگر روس کی بقا اور سلامتی کو خطرہ لاحق ہوا تو جوہری ہتھیاروں کو خطرہ ختم کرنے کے لیے استعمال کریں گے۔ روسی حکومت کے ترجمان کا مزید کہنا تھا کہ یوکرین آپریشن کے نتائج کچھ بھی ہوں، اسے جواز بنا کر جوہری ہتھیار استعمال کرنے کا ارادہ نہیں رکھتے۔ یوکرین پر روسی حملے کے بعد سے امریکہ نے متعدد بار روس کی جانب سے جوہری ہتھیاروں کے استعمال کا خدشہ ظاہر کیا ہے۔ دوسری جانب روسی صدر پوتن نے یوکرین کے صدر کی جانب سے پیش کیے گئے امن منصوبے کو مسترد کرتے ہوئے کہا کہ یوکرین میں روس کی مخالف طاقتوں کو کچل دیا جائے گا۔ روسی صدر پوتن کے ترجمان کا کہنا ہے کہ روس کا مذاکراتی وفد آج استنبول پہنچ رہا ہے۔ ترکی نے مذاکرات کے لیے آج کی تاریخ دی تھی، تاہم وفود وقت پر استنبول نہ پہنچ سکے۔ کرملن کے ترجمان کے مطابق صدر پوتن اور صدر زیلنسکی کی ملاقات کا فی الحال کوئی امکان نہیں ہے، اب تک ہونے والے مذاکرات نتیجہ خیز ثابت نہ ہو سکے۔ عالمی منڈی میں خام تیل کی قیمتوں میں بے یقینی کی صورتحال جاری ہے، ایک مرتبہ پھر خام تیل کی قیمت گراوٹ کا شکار ہو گئی۔ مزید تفصیلات اس رپورٹ میں۔ عالمی منڈی میں خام تیل کی قیمتوں میں بے یقینی کی صورتحال جاری ہے، ایک مرتبہ پھر خام تیل کی قیمت گراوٹ کا شکار ہو گئی۔ غیر ملکی میڈیا کے مطابق انٹرنیشنل مارکیٹ میں خام تیل کی قیمتوں میں ایک مرتبہ پھر کمی واقع ہوئی ہے، جس کے بعد برینٹ خام تیل $1.18 کمی سے 111.30 ڈالر فی بیرل پر پہنچ گیا ہے۔ میڈیا رپورٹس میں کہا گیا ہے کہ WTI تیل کی قیمت بھی $1.09 گراوٹ کا شکار ہوئی ہے، جس کے بعد WTI خام تیل کی قیمت 103.46 ڈالر پر پہنچ گئی ہے۔ خیال رہے کہ عالمی منڈی میں تیل کی قیمتوں میں کمی اور اضافے کا سلسلہ روس کی جانب سے یوکرین پر حملے کے بعد سے جاری ہے۔ روسی حملے کے خلاف امریکہ اور یورپی ممالک نے روس پر سخت ترین پابندیاں عائد کر دیں اور جس کے باعث تیل کی قیمتیں آسمان کو چھونے لگیں۔ دوسری جانب بھارت میں پیٹرول کی قیمت میں ایک بار پھر اضافہ کر دیا گیا۔ 8 روز میں پیٹرول کی قیمت میں 7 مرتبہ اضافہ کیا جا چکا ہے۔ نئی دہلی میں فی لیٹر پیٹرول کی قیمت 8 پیسے اضافے کے بعد 100 روپے لیٹر سے تجاوز کر گئی، جبکہ ڈیزل 91 روپے سے زیادہ کی قیمت پر فروخت ہو رہا ہے۔ TNN ٹی وی کے نیوز بلیٹن سے فی الوقت اتنا ہی۔ مزید خبروں اور اپڈیٹس کے لیے دیکھتے رہیے TNN ٹی وی۔